जय धर्मेस, एन सुरेश उराँव, तिगरा चाला टोंकन ती। इन्ना जे सफेद झूला अत्तर की झंडा धरअर की इज्जकर रअदस, ईस गही बेहतिम जोर से तबियत खराब रहचा। और ई चाला टोंका नू बरआ कुना धर्मेस गने ओहरा बिनती ननर की धर्मेस तू बाचस, एंगन कोड़े ननोय होले निंगा गे एन झंडा चिओन, फाल फूल चिओन बाचस। और ई तिगड़ा चाला नू बरआ कुना अशोकस गही जिया कया सुधार मंजा, अदी गही खुशी नू इन्ना ईस धर्मेस चाला अयंग तू जे मांग नंजकाचस, तंग्है जिया कया खतिर, तंग्है जिया कयन सुधरचस धर्मेस चाला आयो, अदी गही गे बाचकाचस कि निंगा गे एन झंडा चिओन, फल फूल चिओन, तो अदी गही लेके इन्ना अशोकस तिगड़ा चाला नू ई धरती नू बरआ कुना धर्मेस चाला अयंग गे पूर्ति ननालदस। ईस गे धर्मेस चाला अयंग और दव लेखे आशीर्वाद चिआ नेका, ख़ल्ले नू, उखड़ी नू, धंधा नू, पानी नू, एकसानुम भी कालोस बरोस तो दव लेखे धर्मेस चाला आयो ईस गे लूर बुद्धि चिआ नेका। तो इन्ना धर्मेस गे जैसन अशोकसिन चाला आयो बहुत जोर तबियत खराब रहचा, आलस ने एकान हूँ मल चिन्हा लगियस, लेकिन इन्ना चाला आयो धर्मेस गही दुआ तू ठीक मंजस और अदी गही खुशी नू इन्ना अशोकस जे चाला आयो ईस गे पूर्ति नंजा, तो चाला अयंग गे भी इन्ना अशोकस झंडा फाल फूल चिआ कुना ईस हूँ पूर्ति ननालदस। और बगल नू समीर उराँवस जे इज्जकर रअदस, ईस इन्ना पुना गाड़ी खेंदा कुना इसन पूजा नना गे बरचका रअदस। और झंडा इसलिए चिआलदस कि चाला टोंका नू झंडा चिओन, ताकि रस्ता नू पैंड़ा नू धर्मेस चाला आयो हुरमी अड्डा नू एरो खोजो, एकसानुम दुख तकलीफ मल बरआ चिओ बआ कुना। तो इदिनुम हिकदस समीर उराँवस। तो ईस गे भी ई चाला टोंका नू जैसन इन्ना गाड़ी पूजा नना गे ओन्दरका रअदस, से लेखे धर्मेस चाला अयंग हुरमी अड्डा नू ईस गे ले हूँ काम ती धंधन ती लेके, सांस ती बरकत लेके, कमाइन ती लेके, पैसा कौड़िन ती लेके, अन्न दौलत ती लेके, हुरमी अड्डा नू धर्मेस चाला अयंग ईस गे पूर्ति नन्ना नेका। जय धर्मेस, जय सरना। तो तेंगा, नामे तेंगा। समीर मिंज। अशोक टोप्पो। अशोक। पद्दा गही नामे तेंगा। कुंदी। कुंदी। डंडेहल। डंडेहल। तो ई वीडियो गही माध्यम ती इन्ना इसन संगे संगे इन्ना बिनती भजन जे मना लगी, अदी गही द्वारा बिनती भजन मनो, उकर बाद नू ईर गही झंडा चिअना और पूजा, गाड़ी पूजा हूँ मनो। ओन झलक एन गाड़ी हूँ दू गो इन्ना समीर उराँवस गही रई और सिंपल उराँवस गही रई गाड़ी पूजा। तो अदिन एरतअदन। स्कूटी जे एरालदर इन्ना नया ई चाला टोंका नू एद हिको सिंपल उराँवस गही बसर टोलिन ता और पल्सर जो गाड़ी एरालदर ई चाला टोंका नू इन्ना एद हिको समीर उराँवस गही कुंदिन ता। तो ई चाला टोंका नू इन्ना पूजा नना गे ओन्दरका रअनर। तो एन्ने लेखे हर चाला नू सरना स्थल नू नंगा गे गाड़िन पूजा नन्ना चाही। जय। जय धर्मेश, आप सभी का स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। ऐसे ही सुंदर वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, रेड वाला बटन दबाकर, और बेल आइकन को प्रेस कीजिए और ऑल पे सेलेक्ट कीजिए, ताकि हर वीडियो का नोटिफिकेशन आप लोग के साथ पहुंच सके। तीन घुमरा किर्रना अदिन से। जो आगे आगे कालदस इदिम हिकदस समीर उराँवस, ईस गही इसन इन्ना गाड़ी पूजा मना लगी, ख़ोख़ा पंडरू झुलत कादस। इदिन हिकदस अशोक उराँवस, इसकी बहुत ही तबियत खराब रहचा। और ई चाला टोंका नू बरआ कुना गच्छरस कि धर्मे चाला आयो एंगन ठीक ननोय, होले निंगा गे झंडा चिओन, फाल फूल चिओन बाचस, और तो अशोकस इन्ना ठीक मंजस, और बहुत खुश रअदस चाला आयो धर्मेस गने, और इन्ना चाला आयंग धर्मेस गे पूर्ति ननालदस, तो चाला आयंग धर्मेस इसगे और बग्गे आशीर्वाद चिअन एका।